बालुवाकै सामग्री बालुवाकै पुष्प आफूसित शुद्ध मन भए सबै पुग्छ श्री स्वस्तानीले भन श्री स्वस्तानीले सारा पाप नासिदेऊ श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले सारा पाप नासिदेऊ श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले सारा पाप नासिदेऊ श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले सारा पाप नासिदेऊ श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले सारा पाप नासिदेऊ श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले सारा पाप नासिदेऊ श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले श्री स्वस्तानीले सारा पाप नासिदेऊ श्री स्वस्तानीले श्री स्वस्थानीलाई श्री स्वस्थानी